मुंह तक नहीं धोहस या कुसमही। अई, मुंह नहीं धोबो या? चाय पीन, गोबर करेन, कचरा करेन, ए दे नहाए जात हन दाई। तोर बने साफ साफ नहीं कहस, हमर हाथ ला लमा लमा गोठियात हस। अई, मैं हाथ लमा लमा गोठियात हंव, त ते हमर सक्केल के गोठियात हबे ना? वइसे नहीं कहंव भई, ते लीम के लाम कस लमा डरेस या। जब देखबे तब तोर मुंह ले आगी गोला ह निकलत रहिथे दाई। हाँ, मोर मुंह ले आगी गोला ह निकलथे, त तोर मुंह ले मार बरफ के गोला ह निकलत होही ना। हाँ, जादा हाथ ला लमा लमा झन गोठिया, जानत हन, जानत हन, सोन के मुंदरी भस ले पहिने हस तेला। अई, तो सोन के मुंदरी पहिने तो दिख गे, अउ सरी अंग भर नंदिया घला पहिने तो नहीं दिखिस रे। वइसे नहीं कहंव बहिनी, हमू पहिने रहिया 10 उंगली में दसो। अई, काला या काला? अई, मुंदरी या सोन के मुंदरी, लेकिन का करबे, हमर घर के मंदहा निकल गे या। अई, मंदहा निकल गे त का होगे बैरन? अई, का होगे बैरन कथस? सबो ला छींक बुझी के, बेच बुझी के दारू पी डालिस बहिनी। सीसी तक नहीं लेस या, सीसी ला। अई, त सीसी ल का करतेव या? अई, सीसी ल का करबे कथस? मैं सुबह सुबह पोप पोप बलाथे, त रट्टाक ले सुरता आथे दाई। सीसी रहतिस त बेच के डबल रोटी ले लेतेंव कहिके। अई, तुंहर घर के सीसी लेग दिस, त हमर घर के काला बीनतिस या? अई, त तुमन ला सीसी बीने बर शरम नहीं आय या? अई, तुंहर घर के दारू पिए म शरम नहीं लागे, त हमर घर के सीसी बीने म का शरम लागे या? तुंहरे सन के मुंह लगिस हे, त सरकार ह दारू पट्टी ठेका दे दिस, दे दिस, सीसी बीने के टक ठेका दे दिस, टार आगी लगे। त तोला हमरे घर आगी लगाय ल भाय रे? अई, का तोर घर आगी लगा दे रे? का तोर घर आगी लगा दे? जवाब के बदला जवाब देत हन। अई, का जवाब के बदला जवाब देत हस? जब ले मारे घर आ हस, तब ले मार हाथ लमा लमा गोठियात हस, तब मोर जी गंजाई डस लगना बहिनी पुष्पा। हाँ, तू एक कनिक ठीक बोल रही है बहन। अई, का का ठीक बोलत या? सफा बने बने बोलिस हे मंटोरा दीदी हा, तेमे ते बीच में आके झोझा परत हस। अई, मैं कहाँ झोझा पर रही हूँ रे? तुम ही लोग तो आपस में लड़ रही थी तो बोल पड़ी रही। अई, हमन कहाँ झगड़ा होत हन या? दोनों बहिनी आपस में दुख सुख ला गोठियात हन दाई, तेमे ते आमा का झोर का चारत रे चरकट्टी। बरबट्टी। अई, अई, अभी मैं क्या बोली बहन, जिसमें मार चरकट्टी, बरबट्टी बोल रहे हो, लौंग, इलायची? हाँ, हमन लौंग इलायची हन, त एक काम करे कर। बने दूध भात में डाल ले कर अउ सब सब ले चार ले कर। ते कुछु नहीं कहा रे चुनचुनिया मुंह के। हमी मन बोलथन किसबिन नहीं तो। अई, अभी मैं क्या बोली बहन, जिसमें मार किसबिन बोल रही हूँ? देखो तुम लोग मुझसे जबरन झगड़ा लड़ रहे हो, मैं जाकर बताऊंगी अपने हस्बैंड को। हाँ, जा बता तोर हस्बैंड ला। का हस्बैंड करी रे? का हस्बैंड करी? हाँ, हाँ, मैं जरूर बताऊंगी अपने घर वाला को। हाँ, जा बता दे तोर घर के वाला ला, हमन डरा गे हन। हाँ, तुम्हारे घर के लोग मंदहा निकल गए तो मेरे को सुनाओगी? हाँ, तुम्हारे घर के तो भारी शरीफ हे, नी पिए खाए। त एक काम करे कर। बने पूजा करे कर। अगरबत्ती जलाए कर। अउ चंदन लगाए कर। पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जाने, पीले पीले ओ मोर राजा, पीले पीले ओ मोर जाने। फुसका। अई, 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 ए कोन ला फुसका कथे या? अई, विही या, शरीफिन के शरीफ, फुसका नहीं कहे बहिनी, पुष्पा कथे या, पुष्पा। अई, मैं फुसका सुन परेंव या। ओ डार्लिंग। अई, तो डार्लिंग कहाँ खड़े दाई? अरे, भौजी ते 2 गज की दूरी मास्क से जरूरी भौजी। ठीक है ना? अरे तबीयत कहा दो, कैसे काकरेल के जगह में बॉयलर कैसे आ गई? सॉरी नहीं बोलना। तोला कोन सॉरी बोलही? सॉरी नहीं बोलना। चल जा एकर ले। ए, ओ लवली, I love you. अरे, तोला कहीं लागथे का? मोला कैसे लबा लव you कथस? तोर लबा लव you याद कर नहीं, ओला जाका। ए? अई, तेरे कहीं दिखता हो, मैं बाहर खड़ी हूँ नहीं। अरे, ये कर फुसका, अब ये कर फुसका, अब तो एकर फुस फुस करत हे, फुसका। कैसे? कैसे? मैं तो काली अमारी भाजी संग सुकसी रांधे ल कहे रहेंव, ते खाली ते जिमी कांदा रांध दे। अई, सुक्सी सिरा गे हे तो जिमी कांदा रांधिहूं दाई। अरे, का जिमी कांदा का तोर ददा खाही का? दाई ददा मत जाओ जी, नहीं मैं छोड़ छाड़ के मैके चल दूंगी। झिल्लात ला लूंगी मैं, ठीक है ना? रांधे त रांधे ठीक करे, एक सरिया खाय ल दे, अउ दूसरिया देखबे कहाँ चले गे तेहा। हाँ, एक सरिया खाय ल दिहूँ, वो तेरे को सुरता है, अउ दूसरिया के बेर साग सिरा गया था, वो तेरे को सुरता नहीं है। अरे! तो साग मांगने के लिए गई थी दाई। ते दू दू घंटा से साग मांगे जाबे वो। ए, का करा गे रे ते? ओ दे, ओ दे, ऊपरे। अरे! उंकर यहाँ मत जाय कर, उंकर यहाँ बहू रांधत रथे ना, तो ओकर लार टपकथे कथे। अई, त बने चाट ले कर। वो पंचुआ साग खाना पसंद नहीं है, ठीक है ना? भात दे, भात। त मैं का तोला 20 सड़क में भात दूं? अरे, ते मोर सन जबान लड़ाबे रे टेटकी। भात देने की भात दे। त मैं का तोला 20 सड़क में भात दूं? अरे, ते मोला लाल आँखी देखाबे रे एनाकोंडा। हाँ, मैं ह एनाकोंडा हों, त ते अजगर हस। अजगर अउ लील दूं मैं। क्या कर ले, बल्लू नाम है मोर, बल्लू। क्या कर लेगा? बल्लू, बल्लू भाई, ठीक है? का, तू क्या कर लेगी? नहीं, ते का कर लेबे? तू क्या कर लेगी? परही चित परबे अभी। अरे, ते मोला मार, मारे। हम। ए दे, कहे रहेंव ना, मार परही चित पर जाही कि अब एकर बाद दवा खोजे लागही। दबा बल्लू। ए साले, कहावत उल्टा होगे, बल्लू ल दबा दे। ते बाहुबली ल ते हम मार देस रे देवसेना। अब देख बाहुबली के ताकत ला। अंडू बंडू सुन जाएंगे, हाँ? ये इतना ढीठ भाई पाँव में, हाँ? मार खाए के बावजूद भी नहीं रोए। का तोर दाई ह डालिया के जगह सिरमेंट ला चढ़वा दिस का हो? घेरी भेरी दाई का नाम मत लो जी। हाँ, का करबे, अउ भागबे का? गरी फांस करके तीरत तीरत ला लूं मैं। इतना टेंशन, कोन हंसत हे रे? कोन हंसत हे? अरे, आ गए मेरे मौत के तमाशा देखने। आज मैं दारू पी के आंव, तुम्हाला हंसई सूझे हे भौजी? हाँ, हंसबो नहीं, हमर मुंह में हंसत हन। अरे, कोन कहा दूसरा के मुंह में हंसत हे कहिके? आज मैं दारू पी के आंव, तुम्हाला हंसई सूझ गे, तुंहर घर के मन नहीं पिए का हो? हाँ, हमर घर के मन नहीं पिए खाय। अरे ले ले ले। तुंहर घर के भैया मन तो भगवान बुद्ध हे भौजी, नहीं पिए। एक तो मैं बोलना पसंद नहीं करूं। अब बोल देथों, मरे रथे आदमी, टूंग ले उठ के रेंग देथे। ये साले यार कर बोल दीजिए। लेकिन ते आज ते मोर मुंह खोलवा दे भौजी, आज मैं बोल के रहूं। ले बोल तो महूं सुनथों आज। ते सुन भौजी, मैं बोलत हूं, काली के बात हे, काली के बात हे, मस्त ना भट्ठी गे रहेंव अपन, एक पौवा ले रहेंव, एक बार रुक कर गे रहेंव। जैसे लिटिल पैग बनाए हूं तुम्हारे यहाँ झोरचट्टा, इतना लुटुर लुटुर, पर्दा तीरे तीरे, अरे बाप रे, इतना खतरनाक स्थिति में ओकर साक्षात तुलसीदास भी रहतिस ना, ओकर वर्णन नहीं कर पातिस भौजी। मैं नीच पतियाऊं। जैसे लिटिल पैग बनाओ, दारू पियो, चखना खाऊं, देखो दारू गायब। तो शीशी नहीं लेगिस होही, तो दारू नहीं लेगिस होही, शीशी लेगिस होही। ओसने तो महूं सोचत रहेंव भौजी, लेकिन ओमे 40 रुपया के माल रहिस हे। ओसने साले आधा आधा सेकल के एक पौवा बनाथे, 80 के माल ल ब्लैक में 120 रुपया में बेचथे। तेकर सेती आज ते अब बम दिखत हस भौजी। रंग रंग के झन गोठियाय कर। पहली चुचुटिया बरोबर दिखत रहे, आंगनबाड़ी के लइका मन झझक के भगा जाय, जाने? एक तो मैं बोलना पसंद नहीं करूं। अतना पी डरे हे, पाँव घलो भुइयां में नहीं माड़त हे वो। अरे, तुंहर घर के मन पी के आथे, दम दम ले मारथे का हो? हाँ, मारथे। अरे कोकिला बहन, नमस्ते। देखे, भौजी घलोक ला बहिनी कहत हे। ते तुम्हर यहाँ झोलटू सीधा 80 रुपया धरा के भेजे करना हो। काबर? वो साले दारू भट्टी में डारी परदम जगे रही, आधा वाले, आधा वाले। हमला शरम लागथे साले पड़ोसी आदमी। हाँ, त तिही ओकर आधा ल पूरा कर देबे। आधा का भौजी, 3 दिन ले सल्लग पियाहूँ झोलटू साले ला। सल्लग पियाहूँ पैसा ला। आज दूँ, काली दूँ, एक हफ्ता हो गे नहा के नहीं दी। ते कथे मैं तुम्हर बखरी में जा जा के कूदे हँव रापा धर के, तुम्हर पूरा मुरई खन के आ गे हँव। हाँ, तभी तो कहाँ कोन गाँव गोल्लर आहे कहिके। चल भुंजू, तेरे ज्यादा हो गए हैं। ए मोखा गोल्लर हे, मोखा के। कोन ला भुंजू के? चल। भाग दे, भाग दे। तू भाग दे। ते घर कैसे करत हस? अई, ते घर कैसे आ गेस ओ? मोला 2 घंटा हो गे तोला खोजत खोजत। त तोला दिखथे दीदी के नहा नहा दे, उंचो पीछू पीछू आ गेस। अरे, ते पूरा नवहैया मन के रिकॉर्ड तोड़ के रख दे। वाह। ए देख, दू चुंगड़ी सीसी बीन डरेंव मैं हा। अब मोला कतका भूख लागत हे। ले जा रहा, आ तान दो। नहीं, नहीं, चल, अभी चल। हाँ, त ले जा ना भाई, मैं मोर पाछू पाछू चल ते हा। ले त अगुआ रहा, आत हूँ, आत हूँ। नहीं, मैं तोला खवाहूँ, ते मोला खवाबे। हाँ, वो ते मोला खवाबे, मैं तोला खवाहूँ। ले अगुआ रहा, कपड़ा धर के आवत हूँ। अब बिल्कुल आ, पाछू हाँ, पाछू। बिल्कुल आत हूँ, पीछू पीछू। तुरंत ना? हाँ, तुरंते जात हूँ। पाँव परत भैया। खुश रह बेटा, बल्लू भाई। हाँ, बल्लू भाई। हाँ। और सुनील भाई, क्या हाल चाल यार? बस भाई। हाँ। आधा दबवा देते का बल्लू भाई? ए, तेरे साले। ते एकर कैसे कर देथो फिर? ओकर से लागे फिर गेस। रहा ना, आधा पौवा भर मांगत हूँ। वही जो तुलसीदास वाले वर्णन, यही, अरे साले हे। 3 दिन हो गे पिया, त पैसा ल कब देबे बे, ते पहली बता। ले न भाई, 2021 के अउ नवा खाता बना दे भाई। अरे आधा भर दे दे भाई। सुनील भाई, कभू तो अपन पैसा पी लेते, इतना छोटा टाइप के कहाँ रखते हैं? आज भर भाई, आज भर आधा भाई, आधा यार। धान के बोनस आगे बेचे तेकर, एक काम करो, पैसा मोर ढंग ढकेल। ले न भाई, आज भर अउ पिया देता हन, पैसा। आज भर यार। कैसे, कैसे गुड़ा तो जान के होगा, एक और से लागत हस। बस उतरनेच वाला रहिस आधा में। उतरनेच वाला रहिस कहाथस। ले न मैं दे दूं, उतरा देथों भौजी मैं। वाह, जा, जा बेटा। पहली तोला उतरा ले, तब दूसरा के उतारबे। ते बखरी डाहन जाबे हमर, अउ मस्त लोटा म पानी धर के आबे। बिल्कुल बल्लू भाई। डिस्पोजल चखना तोर काम हे सुनील भाई। हाँ भाई। अब दोबारा नहीं मिलने। बिल्कुल भाई। जा वो दे, ओकर हिम्मत पर मना के। ए, जाथन, जाथन। बिल्कुल दबाबो बल्लू भाई। अरे दबाबो बल्लू। जा के हम जाओ, कुछ लागत नहीं। जात हों, जात हों। बाय भाई। बाय, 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 बाय। अरे, बल्लू नाम हे, बल्लू। क्या हे? क्या गीता सार सुनत हस, भात दे भात। त का मैं तोला इहीच कर बीच सड़क में भात दूं? अरे, ते मोला जबान लड़ाबे रे, तोरई मुंह के। हाँ, चुचुटिया मुंह के तोर से जबान लड़हूं। चुचुटिया बोल दे सब, देख चुचुटिया कैसे फटाफट फूटथे। आई, ते कैसे हमर आगू मार दस गा? का तुम्हर पाछू डाहन मारों का? ये रहना। इधर मोर बाई, मैं कहूँचो मार सकथों। तोर बाई तोर घर में लेके मार, एकर झन मार। घरे मारूं, बीच गली में मारूं, 3 दिन ले सागो चार पड़ाक बिहाव करे ना हो। हाव। ए, हाव का, एक भांवर गिंजरे मिरिया आ जाए। मैं के घान जूता निकालूं, मोजा सुंघात रहूंगा। हमर सास एकर साथ साथ भांवर फेरा लियो, दहेज में आए, मैं के जग ला पालूं मैं। कितना टेंशन में मारहूं भौजी। ले तो मार भाव देखा। अरे, ते मोला चैलेंज कर दे भौजी। हाँ, चैलेंज कर, तो मार के दिखा, चल। मार के दिखाऊं? तुंहरे होटल के पिसान वाले भजिया ल खा खा के मैं मोटा हूँ अभी। मारहूं भौजी, डान देख मैं किसे मार। हाँ, ले देख तो महूं। कहाँ रे? मार ह पड़िस ते होश ठिकाना आगे। हमर घर के नहीं पिए खाए कहा शरीफी के शरीफा। ऐसे नहीं करे, वैसे नहीं करे। जब मार पड़े तो चिट पर गे का? वो पहा गे का रे? वाह, गुड मॉर्निंग भौजी। आई, गुड मॉर्निंग। नशा उतरिस तइसे लागथे या। हाँ, नशा उतर गे तभी गुड मॉर्निंग बोलत हे। या, कइसे ते बक लेथे त का हो गे वो? आई, तेरे कहीं सुरता हे वो। का सुरता हे उदे? खजवाए वाली जिमी कांदा खान बस तो हे। हाँ, जिमी कांदा खाया वो तेरे सुरता हे, अउ मार खाया उसका सुरता नहीं। ये, कोन मार दिस वो? उही दे, तोर दूनों भौजी मन हा। अरे बाप रे, अब ते हो। तभे त कहा कइसे पीठ ह चर्राथे कि ओ, आज एक पौवा दारू पी त मैं लोगन के हाथ से मार खाऊंगा, धिक्कार हे मोर जिंदगी ले, ओ। अच्छा करे भौजी, आज तुमन मोर आँखी ल खोल देव, लेकिन अतना कहात भौजी, ये दारू मोर इमेज ला खराब कर दिस। आज के बाद ये दारू ला हाथ नहीं लगाओं, ना पियों भाई, भले तुमन पी लू। वाह। पर हुरा दुरा निकाल के मैं तोरो कसम खात, लइका मन के घलो कसम खात हों, ये दारू पूरा इमेज ला खराब कर दिस। आज के बाद मैं दारू ला हाथ नहीं लगाओं, ना पियों भाई। अब आज के बाद बढ़िया खुशहाल जिंदगी जीबो, ठीक है ना? ओहो, ये दे, हमर यहाँ नोनी के बिहाव माढ़े, मैं दारू पी म भुला हों। बाकी सामान तो माते ते किराना सामान ला भेजे रहे। त अउ पैसा ल उरकाल रहे सब बोला। होही ना, होही ना, कहूँ करो। ले, मैं कइसनो करके मैं किराना सामान लात हों। हाँ। त एक काम करबे, तो ओ पारा जाबे, सब सगा मन ला नेवता हिकारी दे देबे, इना रांधी गढ़ी इना खाई पी बढ़िया, ठीक है ना? हाँ। अउ सहयोग ला करही भाई। हाँ, हाँ। अउ बड़े टूरा कहाँ हे, युगल हा? वो तो सूते हे। इतना सूतथे, इतना सूतथे, कोन जनी डाढ़ी हे, कोन जनी कहाँ तक बाढ़ी, पता नहीं हो। वो नौन नहीं मिले वोला, वो हक खवा दे वो। अउ टूरा कहाँ हे, टोपू हो? वो तो बाजा बजाय ल गे। बाजा बजाय ल। घर में तो बिहाव माढ़े हो, दूसरा घर बाजा बजाय ल गे हो, तो ते बताए नहीं रहते सो लो। ले का होई, शाम का नाच ही हो। ए टूरा ल, बड़े टूरा ल कबे बढ़िया सेविंग करही हो, सगाई तो झझक जी के बड़ बिहाव ओकरो करना हे। हाँ। ठीक है ना, एक काम कर, तोर डहन नेवता हिकारी दे, मैं बढ़िया ये राशन, ये सामान, किराना सामान मैं लेके लात हूँ, ठीक है ना? हाँ। ले चल, ठीक, मैं आत हूँ, है ना? ले चल। बने करे हो बहिनी हो, तुमन आ गे, बाँच गे या। रोज के अइसने पी के आथे, अउ कुट-कुट ले मारथे या। ए तुहरेच घर के बात नोहे बहिनी, घरो घर के बात हे या, लेकिन तुहर घर के हा जग जाहिर कर दिस। आज तुहर घर के जइसे माफी मांगिस, वइसे हमला सब घर के ला माफी मांगे लागही या। आज लइका सियान ते सियान लइका मन तक नशा म रंगे हे या। तेकर ले एक ठन काम करथन, महिला महिला के एक ठन समूह बना लेथन। हाँ, ते सही बोलत हस बहिनी। हाँ। हाँ, समूह वमूह बनतेच रही बहिनी, फेर हमर घर बिहाव माड़ गे या। अई, त मीटिंग ला कर लेथन दई, तहन तुहर घर बिहाव जाबो दई। अई, ले ना त बहिनी, एकन हमर घर सहयोग दू, बिहाव डहार अइसे कहत रहेंव। हाँ, ले ना त। सहयोग ला देते रहतेन बहिनी, लेकिन आज मीटिंग ला कर लेतेन या। हाँ। ले चलो त मीटिंग ला कर लेथन। हाँ। अई, त बोंगा पुतना नी बुलाव या? अई, आया, बोंगा पुतना।